निमन होरमारिन जोहार अरा जय मूल निवासी। आलर गे अपडेट मन्ना एन्दा चाड़ हिके। अदिन नाम छोटे बड़ा उदाहरण ती अख़आ ओंगदत। नाम एरा लगदत कि अक्कुन 10 साल पहले मोबाइल फोन एका बारी ओरे मंजा, आ बारी छोटे रहचा, अन्नु बग्गे फंक्शन मा र'अलिया। लेकिन अक्कुन ता मोबाइल फोन नन एरा, आद साल दर साल, समय दर समय आद अपडेट नन्ते कानर। ओन्टा मशीन हूँ मनी, आद शुरुआती दौर नू एकासे छोटे रूप नू र'ई, और आद धीरे धीरे आद बदलरते काली। एन्नेम लेखा नम्है सामाजिक उज्जना हूँ, नम्है धार्मिक सांस्कृतिक उज्जना हूँ मनी। शुरुआती दौर नू एकदम सिंपल, एकदम साधारण, एकदम नम्है संस्कृति, नम्है उज्जना ओक्कना, ओन्ना मोख़ना, अतना पुन्दुरना, नम्है सोच विचार एकदम सीधा अरा सिंपल मनी। लेकिन एकासे एकासे समय बितरी अन्नेम नम्है सामाजिक जिंदगी, नम्है सांस्कृतिक जिंदगी, का नम्है ओन्ना मोख़ना, का नम्है अतना पुन्दुरना, नम्है सोच विचार, नम्है ओक्कना इजना, नम्है रिश्तेदारी, नम्है एन्दा कोहाँ अड्डा नू सोचना बुझुरना, ईद उर्मी दिकिम बदली मनते काली। औंगे ई दुनिया नू एन्दरा चीज हूँ परमानेंट मल्ला, निमन एन तेंगा लगदन। एन्दरा चीज हूँ परमानेंट मल्ला, और प्रकृति ही नियम नू कोई परमानेंट चीज मल्ला। असन एकदा एकअम हूँ चीज फिक्स मल्ला। एकदा की अटल र'ई, उर्मी उल्ला बंचकी र'ई, चेरो एकासे रहचा, आद इन्ना हूँ अन्नेम र'ई, नेला हूँ अन्नेम र'ओ, नेलबेंजा हूँ अन्नेम र'ओ। उर्मी उल्ला एकदा हुल्लो नू रहचा, आद अक्कुन हूँ र'ई, और बरना उल्ला हूँ अन्नेम र'ओ, मा बदली मनो। एन्ने कत्था मल्ला। उर्मी चीज, उर्मी चीज बदली मनी। औंगे आदिवासिर गे सोचना अरा बुझुरना हिके कि एकदा नम्है पुरखर गने रहचा, पुरखर एन्दरा सोचआ लगियर, एन्दरा अत्ता पुन्दुरआ लगियर, एन्दरा ओना मोख़ा लगियर, एकासे उज्जा लगियर। अन्ने अक्कुन ता आदिवासिर ही उज्जना ओक्कना का सोचना बुझुरना मल्ला। अक्कुन ता आदिवासिर और 10 साल पहले ता आदिवासिर, 1000 साल पहले ता आदिवासिर ही उज्जना ओक्कना नू अजम बग्गे, अजम कोहाँ फर्क र'ई। तो निमा गे अख़ना हिके, बुझुरना हिके कत्थन कि आदिवासिर एकासे बदली मना लगनर, एकासे आर ही उर्मी हुर्मी चीज नू बदली मनते काला लगी। औंगे एन्ने मा सोचआ कि अक्कुन जे आदिवासिर र'अनर, आर पहले ता आदिवासिर ती बग्गे बुद्धिमान र'अनर, और पहले ता आदिवासिर ती बग्गे हुज्जा लगनर। तो इबड़ा कत्थन अख़ना हिके और बुझुरना हिके नमा गे। और जे परिवर्तन मनाली मला, आ परिवर्तन नन नमा गे स्वीकार नन्ना हिके।